अस्सलामुअलैकुम व्यूवर्स नन मूं तो सर बल मैच हम शेयर करूँ ढेर दिलचस्प मैच था उम्मीद दा चे तो सुबह ख्वाक्षी दा देर सरा दी आखिर पूरे दा वीडियो गोरो देर सर लाइक और शेयर हम को उम्मीद दा चे दा बे तो ख्वाक्षी नुमान यो ज़बरदस्त शॉट वाला गोल व्यूवर्स वो दा चौकाश वाला ढेर गरम खेल शुरू दा उबैद दा विकेट कीपर दा ढेर तजुर्बाकार विकेट कीपर दा तारिक बॉलिंग कई ओ यो जल ब्या ढेर ज़बरदस्त शॉट दा ब्या 4 रन शू ज़बरदस्त स्विंग बॉल है तारिक भाई और विकेट लग वो पच वाला ये जाली बिया ज़बरदस्त शॉट नुमान वालो चौका शुआ मुसलसल दा द्रेमा चौका दा हो बैट्समैन दे स्टंप देना ना हो दे वजह ना एम्पायर आउट न वेर नकला ओदा ओवर खत्म शो व्यूअर्स दा यो ढेर ज़बरदस्त मैच था उस 2 ओवर की 39 रन दे मैच गठोल लपौती थी यो जरी बिया ज़बरदस्त शॉट हुआ ओदा चौका शो रंजन पोती ढेर गरम मैच शुरू था खिलाड़ी क्लीन बोल्ड आउट करा उबैद यो ज़बरदस्त शॉट नुमान वाला को दादे 2 रन
سنولو څو رنزونه یې وکړو 50 نه دا یو ځل بیا زبردست شاٹ خیزر ووال و دا 4 رن شو دا اوس ویورز نعمان بیٹنگ دی ویلار دا ډېر زبردست شاٹ و دا 4 رنز نعمان څو رنز دی وکړو 45 رنز دا خیزر یو زبردست شاٹ ووال او یو رنز یې جوړ کړه ویورز دا وریځې دي موسم ابرالود ده ویورز دا یو اننګز ختم شو دی یو اننګز په ختمېدو سره څو رنزونه وکړو اننګز ختم شو میچ مو غاټه ولا شاباش ویورز دا میچ ختم شو او مخالف ټیم دا میچ وګټه یغه کپټن سره ما شهاب او بل کپټن دا ویورز دی نعمان وو دی شهاب دو ګروپونو په منځ کې وو او نعمان دا میچ بوای کړ شهاب دو دا میچ وګټه څو رنزونه کړي په پیل ګروپ ولا 76 رنز کړي وو د مخالف ټیم ته 76 سکور پورا کړ 55 وکړي 55 رنز مخالف ټیم کړي وو دا وتا
دوام ټیم پورا کړو و دا میچ شهاب ټیم والا وګټل ډېر خوستا او زبردست میچ و ویورز امید ده چې تاسو به دا ویډیو خوښه شي دا در سره د اخره پورې وګورو لایک کو شیر کو او چینل در سره هم سبسکرایب کو